चल। कान के पास में देखो। मार ना रे। बेचारा तुमन पकड़ के ला ले हो। तो संगवारी हो, एमन मछली पकड़े बर जावत हे। आवत जी। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के छोटे बहिनी रीना देवांगन, आप मन ला मोर यूट्यूब के चैनल में स्वागत हावे, जोहार हावे। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन ह सब झना बने बने हो, स्वस्थ हो अउ मस्त हो। त संगवारी हो, मैं अपन मामा के गांव में गोद भराई के रसम में हमन ह शामिल होए बर गे रहे हन। त गोद भराई रसम होए के बाद में हमन ला कुछ टाइम मिलिस हे, त हमन ह घूमे बर गे रहे हन। त हमन घूमे बर गे रहे हन, त वहाँ हमन कुछ एंजॉय करे हन अउ मस्ती वस्ती करे हन, तेकर वीडियो आप मन ह, हमन ह कैसे एंजॉय करे हन, तेला देखे बर आप मन हमर वीडियो में बने रहो। त संगवारी हो, देखो मोर पति देव ह कैसे गिटार ला पकड़े हवे, बहुत शौक से एह पकड़े हे गिटार बजाए बर। त देखो ए कैसे बजावत हे तेला। बेइज्जती करा। खुश। मौला मेरे, मौला मेरे, मौला मेरे, मौला मेरे, आगे आंखें तेरी कितनी हसीं, देख के की दे दमाद। उसमें त गिटार बजाए के बाद में भैया, जीजा अउ एमन साला साली मिल के एमन एक साथ एमन बैठ के एमन कैरम खेलत हे। दोपहर के समय में एमन ला बोर लगत रहिस हे, त एमन बोलथे कि चलो कैरम खेलबो करके, त एमन ह कैरम खेलत हे। त देखो कतना खुशी से एमन खेलत हे सबो झन कैरम ला। संगवारी हो, मेहमान मन ह चले गे हवे, त हमन ह जावत हन रील्स बनाए बर। त चलो, मैं ह गाँव के एक ठो मस्त वाले जगह हे, ओला आप मन ला मिले चलथों। चलो तो फिर उहाँ हमर रील्स बनाए बर जावत हन। हमर छोटे वाले गोवा बोलते हैं। हमर छोटे वाले गोवा में जात, ए दे, हमन सबो झन जावत हन। तरिया म कूदे बर जावत हन, ए दे। तरिया म कूदे बर जावत हन बोलत हे मन। आप मन ला चलो, वही वाली जगह में ले चलहूँ। चलो ना। त हमन सब झन जावत हन। संगवारी हो, ए हरे हमर गांव के हरा भरा नजारा। पानी गिरे के कारण इहाँ अभी बहुत पानी गिरत हे, तेकर कारण पूरा एदे खेत मन में पानी मन ह पूरा भर गे हेवे। मस्त धान वान बोआ हे, बहुत अच्छा लगत हे, मस्त हरा हरा देख के। जाना तोड़, त संगवारी हो, हमन आत रहेन त एदे रास्ता में सीताफल फले हुए दिखिस हे, त हमन यहीं पर रुके हन। ये देखो आप मन ह, बहुत सारा सीताफल फले हुए हेवे। खाए के मन लगत हे एकदम देख। त संगवारी हो, आप मन ल मैं बताना चाहत रहे कि हमन कौन सा जगह आवत हन करके। त हमन आहन तालाब वाले जगह में आहन, जो बहुत ही सुंदर हे। देख सकथो अपन, मस्त साइड में नारियल के पेड़ मन लगे हुए हे, अउ ये जो शिवलिंग हे और बरगद के पेड़ हवे, एमन बहुत पहिली के पेड़ हे, मतलब पूर्वज मन के, हमन के जमाना के लगे हुए हवे। हमन बचपन से ही देखत हन, हमर मम्मी मन के जमाना के हरे शायद तक ये पेड़ हे, या फिर ओकर पहले के भी हो सकथे। और चलो आप मन ल मैं तालाब के नजारा दिखात हूँ, बहुत ही अच्छा लगत हे, मस्त हरा भरा लगत हे। देखो आप मन ह, सब साइड हरा भरा हे पूरा। तो यही ला हमन ह घूमे बर आहन, काबर कि शहर में सब नहीं मिले घूमे बर, हरा भरा बिल्कुल नहीं रहे, तो हमन यही साइड आहन। तो देखो संगवारी हो, कतना मस्त लगत हे, हरा भरा मस्त नारियल के पेड़ मन हे पूरा तालाब साइड में। ये दे मोर भाई अउ बहिनी मन भी आहे एदे साथ में घूमे बर। मोला जानथो, ए तो पति देव हो। देखो, इंट्रोडक्शन खुदे करा दिस हे तो आप मन। तालाब में कमल के फूल और तालाब में बहुत सारा कमल के फूल मन खिले हुए हेवे, जो एमा बहुत ही मस्त लगत हे। तालाब में खिले त एकदम अच्छा लगत हे। त मोर मामा ह तालाब में गरी में करके मछली पकड़े हवे। त देखो मोर पति देव ह मछली के साथ में कैसे मस्ती करत हे, पकड़े हुए मछली ला। पकड़े रहो। तो मोर पति देव ह एदे मछली पकड़े हे। ए, छूट जाएगा। ये फिर से पकड़वाही थी। अरे नहीं छूटे हैं। अच्छे से रखो। ए, ये छटपटात हे। अरे अच्छा, ऐसे रखना, ऐसे जैसे मामा रखे रहिस हे। सुला दे रहा। हाँ, हाँ। देखो संगवारी हो, कतना बड़े मछली फंसे हुए हे। एती हमर मामा मन ह मछली मन ल पकड़त हे, वही मन ह एमा मछली ला रखे हेवे सब फंसा के। तो देखो तालाब के नज़ारा, हमन तालाब में पहुंच चुके हन। बहुत बड़े तालाब हे ये। और कमल के फूल भी हेवे, यहाँ से ढेस भी निकालथे जब पानी सूख जाथे गर्मी दिन में तब। तो संगवारी हो, एमन मछली पकड़े बर जावत हे, मामा से मछली पकड़े बर मंगत हे, त एदे मामा ह देवत हे मछली पकड़े बर। अब मछली पकड़े बर एमन तैयार होवत हे भाई। तो देखो पति देव ह मछली पकड़े, खुशी ओकर। तो देखो आप मन ह, एमन मछली पकड़े बर भिड़ गए हेवे, मछली पकड़त हे। एला मछली पकड़े के बहुत ज्यादा शौक रहिस हवे, त एदे मछली पकड़े बर बैठ गए हे। आवत जी। पॉज कर दे, हाँ, पॉज। चल। कान के पास में देखो। मान ना रे। बेचारा तुमन पकड़ के ला ले हो। मत रामी। त हमन ला लोकेशन ह बहुत अच्छा लगिस हे, त हमन ह रील्स बनाए बर एदे बैठे रहेन, त मोर भाई ह पीछे से आके मोला फुरफुंदी ला डरइस हवे, त मैं एकदम जोर से मैं डर गे रहेंव संगवारी हो। नदिया के तीरे तीरे लगे हवे केरा रे, लगे हवे केरा। मोला ते बता दे संगी मिले के बेरा रे, मिले के बेरा। मोला ते बता दे संगी मिले के बेरा रे, मिले के बेरा। ए निर्दया रे, राम दुहैया रे, ना तो मया लागे। ए निर्दया। त संगवारी हो, हमन घूमे बर आए रहेन अउ उही बीच में पानी गिरे के शुरू हो गए हे, त हमन घर जाथन, पानी गिरे के स्टार्ट हो गए हे। त चलो फिर अब घर चलथन संगवारी हो हमन ह। त संगवारी हो, तालाब साइड से आए के बाद में अब हमन जावत हन बांध घूमे बर। तो फिर ए दे पति देव ह गाड़ी ला निकालत हे बांध जाए बर। तो फिर हमन सब झन जाथन, फिर वहीं आप मन ला चलो हमन बांध में मिलथन। फिर संगवारी हो, हमन घूमे बर जाए बर निकल चुके हैं बांध। देखो पति देव ह करत हे ड्राइव। एकदम मस्त लगत हे, ठंडी ठंडी हवा भी चलत हे। बांध यहाँ से शुरू हो गए संगवारी हो। त हमर मन के साथ में दीदी अउ भैया उहू मन जात हे। तो देखो संगवारी हो, बांध के शुरुआत हो चुके हे। सब तरफ पूरा पानी ही पानी दिखत हे। तब हमन पहुंच चुके हैं बांध। सब जने देखो, चार जना हन अभी बांध में। पाँच, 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 पाँच। दीदी भूल गे रहे हो। तो मिल लो आप मन भी। अच्छा, तो फिर देख लो, ये बांध हरे। दिखा देना। वो दिखा दे। ये। बांध देखने। त संगवारी हो, बारिश बहुत ज्यादा हो गे रहिस हे, त रास्ता में बहुत कीचड़ रहिस हे, त आगे रास्ता मन ह बंद रहिस हे, तेकर वजह से हमन रास्ता के बीच में ही हमन ह घर जावत हन। तो रास्ता में बहुत कीचड़ रहिस हे, तेकर वजह से हमन बांध ला पूरा तरीका से हमन नहीं घूम पाहन। बस रास्ते में आधा रास्ता से हमन डेम ला देख के हमन ह वापस आ गए हन। अब जाथन हमन घर देख दाख के। तो चलो संगवारी हो, फिर हमन ह घर जाके मिलथन। त ये देख लो संगवारी हो, जो स्कूल दिखत हे, यही वाले स्कूल में मोर मम्मी ह पढ़ाई करे हावे। तो आप मन भी देख लो मोर मम्मी के स्कूल ला। तो संगवारी हो, हमन बांध घूम के हमन घर आ चुके हवन। तो वो बांध कैसे लागिस हे, तेन आप मन हमन ला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमन ला तो बहुत मजा आइस हे बांध में, पर चिखला भी रहिस हे, बहुत ज्यादा एकदम कीचड़ रहिस हे। त हमर दीदी हा शाम कन के नाश्ता में हमर मन के लिए बनात हे कांजी बड़ा। तो कांजी बड़ा देखो संगवारी हो, कैसे बनात दीदी हा तेला। त अब बस हमर कांजी बड़ा हा अब बन के तैयार हो चुके हावे। अब बस हमर पेट में जाए के तैयारी में हे। अउ हमर दीदी हा कांजी बड़ा ला बहुत ही स्वादिष्ट बनाथे। भैया दी बनाई है वो कांजी बड़ा, कैसे बनाया है? टेस्ट करके बता रहा हूँ। ओके। चम्मच ले लेंगे। सच्ची? ये ले, ले। आपको कैसे लगा? मस्त एकदम। खट्टा नहीं है दही। दही खट्टा नहीं है। उस दिन का ना इमली भी अच्छा था और भाभी, आपको कैसे लगा? मैं वही दिन वाले खा एक पीस दे मोला, एक पीस। तो सब झन ला कांजी बड़ा पसंद आ चुके हे। त मोर पति देव अउ मैं हा, हमन दोनों झन मिल के बहुत मजा से हमन ह कांजी बड़ा ला खात हन, जेला दीदी बना हे। त संगवारी हो, हमर वीडियो ह बस अतने तक रिहिस हावे। त हमर वीडियो ह आप मन ला कइसे लागिस हावे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, अउ हमर वीडियो ला लाइक जरूर कर लू, सब्सक्राइब कर लू, अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला आप मन ह ऑल में जरूर सेट कर लू। त संगवारी हो, मैं अपन भाभी के गोद भराई रसम वाले मन के वीडियो ला मैं ह कल जुवार डाल डले हूँ। तो जे संगवारी मन ह गोद भराई रसम वाले के वीडियो ला आप मन नहीं देखे हो, तो मैं ये वाले वीडियो के डिस्क्रिप्शन में गोद भराई रसम के वीडियो के लिंक ला मैं ह डाल दूहूँ, ओमा जाके आप मन ह देख लूहू।